हम कैसे अरे कलजुग नुह कलजुग विचार कहो कि आई प्रश्वासू को हम खींच दो काटे दे ए बहू ई का करता मेरी जतरा सजे के बा जा अंदर जा तनी शर्म कर बुढ़ऊ आइल बड़न बुढ़ऊ आइल बा त हम का करी उनका छाती पे बैठ के सिंगार करत हम त चौकी पे बैठ के अपन मेकअप करतनी अरे लाज कर तनी बुढ़ऊ के देख के लाज कर हम जवान ना रहनी हम नया रहनी तो बुढ़ऊ के देख के अंदर चल जाई सामने ना आए हम है 2020 के मॉडल ओकर लाज हो के दो तो कगलिया के चल जाई बुढ़ावा ताको देखो कलजुग मेरी दादा आजकल के बहुरिया की खेदारत बा शर्म नाम के तो कोनो चीजे नहीं के रे ना लजेबे त जो खनवो कम से कम काट के लिया बुढ़ऊ भूखाइल बड़न हम खाना लेके हम तू त बुढ़ऊ खइलो जाके हुरल बना के रख दे बानी का कहलियो इस ते खाना ना लिएबे हमने के अपने से काट के खाली सन ज्यादा बरबू त कोटा पूरा कर दे अच्छा ठीक बा बाबू आवेला नु तब कहतनी तब देख के कर कोटा पूरा होता ठीक बा जा ई डरे वाली नहीं की 2020 19 ना हो जा तनी बुढ़ऊ से कहे ई का जाने खक बानर कहाँ से उठा लिया जा ए जी सुनी ना का उ तो कहती है कि खाना हम ना देब खाना ना दी हाँ एंगन कहती तो ओकर बाप एजा लोड़ी भेजले बड़े तू खाना करके दिए सो चल हम पूछतनी चली तो चल साफ दे रहते नहीं खे हां कहती है कि तारा दोनों जाना लोग के कोटा पूरा कर देम हम कोटा पूरा कर दी हाँ एंगन बतियावती है फिर एकर बाप का सिखल बड़े एकर माई का सिखल बड़ी सही हैं खाना जाके लिया का कर हुआ हम खाना लिए बना के धरे में जाके ठूस लो एकरा से बतियावल ठीक नहीं के एकदम ठीक नहीं खे ई हाथी के कान पर दिया बाबू आवतन तब बाबू से कहल जाला हाँ हमनी के से बतियावल जेते इज्जत ना रही साफ उ बेइज्जती खानदान के बिया हाँ, बेइज्जत क के रख दी सबके सामने ठीक बा बाबू आवेला तो कहल चलो चली उहे आई तो ओकरा के सिखाई एजा का कटरी बाप आन्हरे बा तू आन्हर बा नहीं खा लिपस्टिक लगातनी ते हमरा बाप के आन्हर कटरी मार के तार मुंह फोड़ दे तू मर बा त हम छोड़ देम तू दो चाटी मर बा हम चार चाटी देम अरे बाप रे बाप मेहरारू बिया के रामर के माई बिया रे एक ऐसे के जे तू भाई रुक तोरा बाप का ले फोन लगाओ तनु जा कर डर लागल बा केहू से रुक लगाओ तनी लगाओ डर नहीं लगा केहू से हेलो प्रणाम अरे अपना बेटी के का सिखोइले बानी कहतिया हमरा के मारे के और इहे ना हमरा बाबूजी के आन्हर कहतिया हां ये कुल सिखा के भेजले बानी सफा इज्जत हमर नाच करलस जल्दी आई आओ तार बाप त व्यवस्था तार करेलन है तो चुप ना रहलो सफा चोर भागन बिया रे एकरा से बोल वाला अपन इज्जत उठवाल बाटे कब ले आमी यहां के मुंह काटा कर जब पानी पे हाथ लेके आवा हम जाई पानी पिए लिए रखत तब चल जाई ये रोहन सिखले बड़े माने देखो तो नहीं है हां छोड़ दो पानी ना पिए बाबूजी रोवे के समझाई हम जाता नहीं ठीक बा जा ए जी बुढ़ऊ तो आई चली ना कहल जाए प्रणाम का शिकायत बाई कर शिकायत के कहतनी बताई
एनी टाइम बुढ़वा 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 कहतिया हैं। खाना मंगलस ये बुढ़िया कि खाना लियावे के तो कहती जाके खा लो। बताई इहे सिखल में रहुआ। नहीं तो रोहन ठीक नहीं है। ये सब पढ़ावल लिखावल सब हमार माटी कर दिलस। एक पैसा के इज्जत ना छोड़लस हमारो। अब एकरा के यहाँ ना जाए। तोरा के बीए पढ़ौनी लिखौनी काहे खाती कि सास ससुर के कुछो बोले बे गरिया देबे खाना देबे मार बे पीटे बे मालिक के मार दे ई ठीक बा हैं। इज्जत ना रखबे हैं। काहे नहीं सी बोलत बोलोगे चाहे कि ना हैं। इला करबे तो हम आइल गए छोड़ दे तोरा घर कबो ना आब जिंदगी में। ना बाबूजी अब ऐसा ना करें। कलजू के नए मदर में आके हम अपन फर्ज भूल गए रहनी है। माफी हमरा से ना अपना सास ससुर से माफी मांग अपना मालिक से माफी मांग। वो लोग घर में राखी तबे घर में रहबे आ ना तो ना रहबे तो फिर हम चल जाए तो फिर दोबारा ना आए तोरा घरे। हमारे मुँह तो मुँह देखबे थे। ना बाबूजी मरे के बात मत कही। हम माफी मांग लेते सब लोग से। कहाँ बाबू कहा जाने जी खिसिया आके तो ना भागल करे। खिसिया के ना ना किसिया के ना एखन गइल कोनो काम से बाहर गइले हम। ए जी हो दे बाबू तो आ गइल देखी ना। ओ का भइला बाबूजी? समझा देनी हो। अच्छे कहते कि माफी मांगे हम हाथ जोड़ के सब कोई से। हमरा के माफ कर दी। हमरा के माफ कर दी बाबूजी। ठीक बा। हमरा माफ कर दी भाई। चलो माफ तो कर देनी। प्रिय भाई लोग के नमस्कार। नमस्कार भाई लोग ये वीडियो आज जौन की कलयुग में हो रहा बा। हर घर में तो ऐसा नहीं होत लेकिन कुछ घर में ऐसा हो रहा बा जौन की बहू आवत आलो सास ससुर के सेवा नहीं खेलो करत अपना हस्बैंड के भी नहीं खेलो करत। ऐसा ना करे के चाहिए। देखिए हमने के मध्य ये वीडियो के माध्यम से ये समझावे के कोशिश करत तानी सन कि भाई जे भी ऐसा अगर पतो हो करत आलो बहू लोग करत आलो तो वो लोग के ऐसा ना करे के चाहिए। अपना सास ससुर के सेवा करे के चाहिए। यही में जीवन उज्जवल बा। आगे रहो बताई जी। अच्छाई के तो नहीं है बुराई की छोड़। देखी लोगिन जौन में अच्छाई होके ये वीडियो में ओकरा के अपनाएम लोगिन और बुराई होके तो ओकरा के मत अपनाएम लोगिन। नमस्कार।